पुण्यपुथर बाणीर कथा जहाँ मुखर निश्रुत होता है मनीष मान सर्वजीव प्रति सी हेले आम मानकर दरदी ठाकुर प्राणर ठाकुर हेले आदर्श पुरुषोत्तम सी एकाधारे आचार्य से ब्रह्मा विष्णु महेश्वर पुरुषोत्तम जहाँ भी कहना कहीं सी एकाधारे से आम मान सम्मुखें उपस्थित अच्छा कोटि कोटि प्रणाम जनाए मोर स्वर्गत ऋषि देवता जहाँ दिव्य जीवन पुस्तक लिखित अच्छी आगामी 6 तारीख श्री गुरु अन्नपूर्णाश्रम संध्या बेला पालन हो समस्त को अनुरोध करा माँ को निकट में प्रणाम उपस्थित मोर स्वस्तरी ऋतिक मधुदा एवं अन्य ऋतिक मंडली दाग अध्यक्ष गुरु भाई माँ समस्त गुरु आज जो विषय वस्तु दी आदर्श अनुसरण मनीष जीवन चरम सार्थकता पूर्वर आमर गणेश दा सुंदर भाव आलोचना रखी आपण मैंने जानी ठाकुर जे प्रथम भक्त थे किशोरी मोहन दास जाति वैष्णव ठाकुर कहते सी मोर चिरसाथी आपना एवं सांग होई आमे पावना इंस्टीट्यूट जाऊँ आहरी केतक सांग माने जाऊले किंतु माँ ताको सूचई देउतले जे किशोरी मोहन ये पहले नंबर गुंडा समाज रे सेही भली स्तर लोक माने ता सहित मिशुचंती देख तू विशेष भाव में ता सहित मिशिबो नहीं किंतु से कहते माँ जदि मोर चरित्र जन बेसी हुए दिन आसब मो पाख टाणी आनबी किंतु जदि तार चरित्र ओजन बेसी हुए सी मत नहीं किंतु देखा देता से किशोरी मोहन दास जे कि कीर्तन दल अधिनायक एवं ठाकुर प्रथम भक्त एवं द्वितीय हेले अनंत महाराज संपूर्ण परिवर्तन होते से किशोरी मोहन दास केवल परम पिता भालबासार जो गुण जो प्रत्येक को आदर करुले प्रत्येक को जो प्रेम डोर से बांधि रखी ताहरी समस्ते आपणा सत्ता को जानती जे व्यक्ति सह परिवेश सार्थक दे उद्भाषित सद्गुरु से विशेष प्रत्येक को जे आपणार करती तांको पाइले मनुष्य जीवन संपूर्ण परिवर्तन हो जाए आपण मैंने जानी केशदा जहाँ आचार्य कह ऋतिक आचार्य पदवी देता ऋतिक आचार्य सी पाठ पढ़ला बेले धीरेन चक्रवर्ती सहित गोटे रूम में कलिकता रोते धीरेन चक्रवर्ती घर हूँ मजिलपुर सी जो जाते घर को से ठाकुर जा भक्त मंडली सह सपरिवार दीक्षित होती से आसला सत्यानुसरण बहीर जगह टे नालीर गार अंडरलाइन बना जाता से देखे राजन कर ठाकुर संबंध में मन भितर ठाकुर प्रति भाव आस जो आदर्श पुरुषोत्तम जेटा आज नवाक हम दरकार दक्षता से जाजन स्ट्रंग जाजन दरकार मैंने मनीष कौन सहजरे नहीं नब आदर्श पुरुषोत्तम को नहीं पारि से जाना से पाठ पढ़ुं कलिकता से ठाकुर पाखु जाए ठाकुर गला ठाकुर देखिले साधारण मनीष भाई बसती क्षति केंती एवं अहंकार शून्य मनीष बालक सुलभ सरलता भली जेरक माँ पाखे छुआटे बसी थाए ठीक से भाव से बस विभिन्न प्रश्न उत्तर देले ये पचार अहंकार रही इलेक्ट्रोन बाद आलोक तत्व मृत व्यक्तिर जीवन दान एवं वायुमंडल तड़ित प्रभाव आधान संबंध में गोटे पर गोटे पचारि चलते ठाकुर को ठाकुर सहज भाव में आलोचना कर सबुटा से बुझिले इलेक्ट्रोन बाद आलोक तत्व मृत व्यक्तिर जीवन दान सब ठीक भाव में बुझिले किंतु
ବାୟୁମଣ୍ଡଳୀୟ ତଡ଼ିତ ପ୍ରଭାବର ଆଧାନଟାକୁ ସେ ସନ୍ଦେହ କଲେ। କହିଲେ ବାୟୁମଣ୍ଡଳରେ ଏମିତି ଶକ୍ତି ଅଛି ଯାହାଦ୍ୱାରା ସବୁ କିଛି ହେଇପାରିବ, ସେଟା ସେ ବିଶ୍ୱାସ କଲେ ନାହିଁ, ଠାକୁରଙ୍କ କଥାକୁ ମାନିଲେ ନାହିଁ, ପଳେଇ ଆସିଲେ କଲିକତା। କିଛି ଦିନ ପରେ ସେ ଜାଣିଲେ ବଙ୍ଗେରୀରେ ଜଣେ ଯୁବକ, ଇଞ୍ଜିନିୟର ଯୁବକ ବାୟୁମଣ୍ଡଳୀୟ ତଡ଼ିତ ପ୍ରଭାବର ଆଧାନ ସେ ବାହାର କରୁଛନ୍ତି। ସେତେବେଳେ କଲିକତାର ବାଇ ୱିକଲି ବେଙ୍ଗଲୀ ନାମରେ ଗୋଟେ ପତ୍ରିକା ବାହାରୁଥିଲା। ସେଇ ପତ୍ରିକାରେ ସେ ପଢ଼ିଲେ, ହୃଦବୃଦ କଲେ, କହିଲେ ମୁଁ କ'ଣ କଲି? ଠାକୁର ମୋତେ ସେ ସବୁ ପ୍ରକୃତରେ ସେ ଠାକୁର ସେତେବେଳେ ମୋତେ ସେ ସେଇ ସମ୍ବନ୍ଧରେ ବୁଝାଉଥିଲେ, କିନ୍ତୁ ମୁଁ ସେ କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କଲି ନାହିଁ। ଗଲେ ପୁଣି ଠାକୁରଙ୍କ କଥା ଯାଇକି ଠାକୁର ପାଖରେ ପହଞ୍ଚିଲା ପରେ ତାଙ୍କର ବିଶ୍ୱାସ ଦୃଢ଼ୀଭୂତ ହେଲା ପରେ ସେ ସତ୍ ନାମ ନେଲେ। ଯେତେବେଳେ କଲିକତା ଯାଇଥିଲେ, କଲିକତାରେ ସେ ଦୀକ୍ଷା ଦେଇକି ଠାକୁର ଗଲେ ନୀଳାଚଳ ଧାମ ପୁରୀ ଯାଇଥିଲେ, ଏଷ୍ଟଦାଙ୍କୁ ଦୀକ୍ଷା ଦେଇକି ସେ କଲିକତାରେ ତାପରେ ପୁରୀ ଯାଇଥିଲେ। ଏବଂ ସେଇ ଏଷ୍ଟଦା ଯାହାଙ୍କର ବହୁତ ବଦଗୁଣ ଥିଲା, ମଣିଷକୁ ଦେଖିଲା ମାନେ ସେ ଅନ୍ତରରେ କ'ଣ ଭାବୁଛି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ପ୍ରକାଶ କରୁଥିଲେ। କ'ଣ ଜଣେ ଲୋକ ଭାବୁଛି ଦେଖିଲା ମାନେ କହିଦେଉଥିଲେ। ଏମିତି ସମୟ ଆସିଥିଲା ତାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଜଣେ ଲୋକ ବି ରହୁନଥିଲେ। ଠାକୁର କହିଲେ ଏ ଭଲ ନୁହେଁ, এটা ଭଲ ନୁହେଁ, ତେଣୁ ସେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲେ ଛାଡ଼ିବେ। ଇଏ ହେଉଛି ଗୋଟେ କଥା। ଯୋଉ ଆଦର୍ଶକୁ ଧରିଲା ପରେ ଦେଖନ୍ତୁ, ଯେଉଁ କିଶୋରୀ ମୋହନ ପ୍ରଥମେ ଥିଲା ଗୁଣ୍ଡା, ସେତେବେଳେ ବି ବ୍ୟକ୍ତି ଜୀବନ ଥିଲା, ତାର ପାରିପାର୍ଶ୍ୱିକ ଥିଲା, କିନ୍ତୁ ଆଦର୍ଶ ଥିଲା ନାହିଁ। ତେଣୁ ତାର ଜୀବନର ଅବସ୍ଥା ଯେତେବେଳେ ବ୍ୟକ୍ତି, ପରିବେଶ, ଆଦର୍ଶ ତିନିଟା ମତେ ରହିବ, ସେତେବେଳେ ତାର ଜୀବନ ହେବ ସରସ ସୁନ୍ଦର। ତେଣୁ ଆଦର୍ଶ ପୁରୁଷକୁ ନବା ହିଁ ଜୀବନର ଶ୍ରେଷ୍ଠ। ଯେଉଁ ଗୁଣ୍ଡା କଥା କହୁଥିଲେ, ସେଇଭଳି ଜଣେ ଗୁଣ୍ଡା ଥିଲା ସେତେବେଳେ ବେଙ୍ଗଲ, ବିହାର, ଓଡ଼ିଶାରେ ଗୋଲଘର ନାମରେ ଛଦ୍ମ ବେଶୀ ଘୁରି ବୁଲୁଥିଲା। ଯାହାକୁ ପୁଲିସ ଗୁଇନ୍ଦା ବିଭାଗ ଟଙ୍କା ଦେଉଥିଲା, ଲାଞ୍ଚ ଘୋଷଣା କଲା, ତାକୁ ଧରି ଆଣିବା ପାଇଁ କେତେ ଗୋରା ସିପାହୀ ଫୌଜମାନଙ୍କୁ ସେ ମର୍ଡର କରିଥିଲା। ଘୁରି ବୁଲୁଛି, ଲୁଚି ବୁଲୁଥିଲା, ଶେଷରେ ଆଶ୍ରୟ ପାଇଲା ନାହିଁ, ଆସିକି ପାବନା ଆଶ୍ରମରେ ପହଞ୍ଚିଲା। ଜ୍ୟେଷ୍ଠଦା ଠାକୁରଙ୍କୁ ଜଣେଇଲେ, ଠାକୁର ଏଇଭଳି ପରିସ୍ଥିତି, ତେଣୁ ଠାକୁର କହିଲେ ଆଗେ ତାକୁ ଦୀକ୍ଷା ଦେଇଦିଅ। ଜ୍ୟେଷ୍ଠଦା ଦୀକ୍ଷା ଦେଲେ ଏଇ ଗୋଲଘର, ଯାହାର ନାମ ଥିଲା ରମାଶଙ୍କର। ତାପରେ ରାତି ପାଇଲା ବେଳକୁ ପାବନାର ଯୋଉ ଥାନା ବିଭାଗ ମୁଖ୍ୟ, ତାଙ୍କୁ ଖବର ଦିଆଗଲା, ଆସିକି ଆରେଷ୍ଟ କରିକି ତାକୁ ନେଇଗଲେ। ଗୋଲଘର ଗଲାବେଳେ ଅନି ଯାଉଛି, ଦେଖିଲା ବେଳକୁ ଦୁର୍ଦାନ୍ତ ଲୋକ, ମୁଣ୍ଡରେ ପାଛେ ପାଛେ ଚୁଟି, ଭୟ ଲାଗୁଛି ସେ ଲୋକ ଦେଖିଲା ବେଳକୁ। ଗଲାବେଳେ ଅନି ଠାକୁରଙ୍କୁ ସେ ଯାଉଛି। ତାପରେ ଠାକୁର କ'ଣ ବୁଝିଗଲେ, ତାର ମାନବ ଦରଦୀ, ଯେ କହିଥିଲେ ବୋଲି ମୁଁ ମଣିଷ ଭିକ୍ଷା ଚାହେଁ, ଗୋଟେ ସାମ୍ରାଜ୍ୟ ଦେଇପାରେ। ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତାଙ୍କ ପାଖରେ ଥିଲେ ଭୋଳାନାଥ ସରକାର, ରାଜେନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ପଠେଇଲେ, 2 ଜଣ ତମେ ଯାଅ। ସିଏ ଗଲା ଯେତେବେଳେ ପାବନା ଜେଲକୁ ଗଲା, ପାବନାରୁ ପାଟନା ଜେଲ, ମୁଖ୍ୟ ଜେଲକୁ ଗଲା ବେଳକୁ ଏମାନେ ଯାଇକି ପହଞ୍ଚିଲେ କଲିକତା। କିଛି ଦିନ ଆଗରୁ କଲିକତାର ମୁଖ୍ୟ DIG ଥିଲେ, ଆସିଥିଲେ ଆଶ୍ରମ ବୁଲିବାକୁ। ବୁଲି ଆସିଲା ବେଳେ ତାଙ୍କରି ପାଖରେ ଯାଇକି କଲିକତାରେ ଖୋଜିକି ପାଇଲେ। ତାଙ୍କୁ କହିଲେ ଠାକୁର ଏଇଭଳି କହିଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ଆଣିବା ପାଇଁ ସେ ସଙ୍ଗରେ ଗଲେ। ସମସ୍ତପୁର ଯାଇକି ସେଠି ଶୈଳେଶ ବାନାର୍ଜୀ ନାମର ଜଣେ ଆଡଭୋକେଟ ଏଇସବୁ ବିଷୟରେ ସେ ଆଣନ୍ତି, ଜାମିନଦାର, ଯାହା ସେ ଦକ୍ଷ ଓକିଲକୁ ଧରିକି ଆଣିଲେ। ବାରମ୍ବାର ତାଙ୍କର ହଉନାହିଁ, ଜାମିନ ହଉନାହିଁ, କାରଣ ସେ ବିଶ୍ୱ ପ୍ରସିଦ୍ଧ। ସେତେବେଳେ ସେ ପୋଲିସ ତା ବିରୁଦ୍ଧରେ ବହୁତ ଦଫା ତାକୁ ଛାଡୁନାହାନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଆଶ୍ରମର କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ଚାହୁଁଛି ନେବା ପାଇଁ, ବାରମ୍ବାର ଯେତେବେଳେ ସେମାନେ ଦାଖଲ କରନ୍ତି, ସେ ସର୍ତ୍ତମୂଳକ ଭାବରେ ତା ରାଜି ହେଲେ। କ'ଣ ନା ଆଶ୍ରମର ସୀମା ଭିତରେ ସେ ରହିବେ। ଯେତେବେଳେ ପୋଲିସ ବିଭାଗ ଚାହିଁବ ତାଙ୍କୁ ଦେଖିବାକୁ, ସେ ସେତେବେଳେ ତାଙ୍କୁ ଦେଖା କରିବ। କୋଉଆଡ଼େ ସେ ଯାଇପାରିବ। ତାର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟର ଯେମିତି ଉନ୍ନତି ଛଡ଼ା ଅବନତି ନ ହୁଏ, ତାର ଦାୟିତ୍ୱ ଆଶ୍ରମବାସୀ। ଆଶ୍ରମରୁ ସେ ଯାଇପାରିବ ନାହିଁ। ଏବଂ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ, ସପ୍ତାହକୁ ଥରେ ତାର କ'ଣ ହେଉଛି, କ'ଣ ଭଲ ମନ୍ଦ ପୋଲିସ ବିଭାଗକୁ ଜଣେଇବେ। ଟଙ୍କା ମଧ୍ୟ କ'ଣ ଦିଆଗଲା। ଯାହା ଏଇଭଳି ପରିସ୍ଥିତି ଭିତରେ ସବୁ ପ୍ରକାର କଣ୍ଡିସନରେ ରାଜି ହେଲେ। ଯେହେତୁ ଆଶ୍ରମର ମୁଖ୍ୟ ପରିଚାଳକ, ମୁଖ୍ୟ ଅଧିନାୟକ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାକୁ ନେବା ପାଇଁ, ଏଲାଉ କରାଗଲା। ଯାହାକୁ ଆଶା ମଣିଷ କରିନଥିଲା, ତାର ମୂଳ ରହିଲା ଆଦର୍ଶ ପୁରୁଷୋତ୍ତମ। ଯାହା ହଉ ତାଙ୍କୁ ନେଇକି ଆସିଲେ। ଆସିଲା ପରେ ଆଶ୍ରମ ଭିତରେ ରହିଲା ପରେ ସେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ପରିସ୍ଥିତି ଭିତରେ ତାକୁ ଆଶ୍ରମର ପରିବେଶ ଭିତରେ ସେ ଚାପ ଦେଇକି ଚାଲିଲା।
संपूर्ण परिवर्तन जो प्रकृति तार माड़ी बसीला प्रकृति भितर रही गुंडा प्रकृति से प्रकृति तार सबुज में चालीगला एवं बड़दार तत्वावधारक भाव से नियुक्ति रहा से हूँ गोल एत बड़ घटना से घटना को समाधान करने लोक किए से आमरी भली जड़े मनीष किंतु जहाँ भितर थिला सदा सर्वदा भालबासार मंत्र भितर भक्ति रही से पुरुष जे आम सम्मुखें अच्छे तेणु धरले मनीष जीवन सब किसी सब उल्ट पाल्ट हो जापे परिवर्तन हो जापे जहाँ साधारण कहीं आशा कर पंचायत सरकार आपण मैंने जानते सी ज्ञानी लोक अध्यापक महोदय से पंचायत सरकार बापा जी थे से भी धर्म परायण किंतु गाँ को जिते सब साधु सत मैंने आसती घर बापा अंत पर पाखे से रहिले ये प्रथमे सरकारी कॉलेज में चाकरी करते अध्यापक थे से जाइए कुष्टियार होमियोपैथिक चिकित्सा से देह खराब है मेलेरिया अतिरिक्त होगा जो ज्वर से छाड़ी आसिक कलिकतार रही ट्यूशन कले जिते शुणा पाइले जाजन कर केष्टदा आपण मैंने जानवे दरकार केष्टदा सहपाठी बारंबार बुझे ठाकुर विषय रहा किंतु अध्यापक महोदय को नहीं पारि ना पंचायत सरकार दीक्षा नेले किंतु जिते से जानी कलिकतार गोटे महाबोधि सोसाइटी अच्छी जो सोसाइटी आमर आलोचना होती भारतर आध्यात्मिकतार मूल सूत्र कौन यही टॉपिक ऊपर 7 दिन से प्रवचन दौरान हेमचंद्र मुखोपाध्याय चारिआडे कलिकता नगरी में लिफलेट मारी दिया गला ये सुनिए अध्यापक महोदय पंचायत सरकार हेमचंद्र मुखोपाध्याय पागला जे मद्यप से ही बजे से ट्यूशन बंद करके प्रवचन शुणला मन भर आकर्षण है प्रकृति किए ये संपूर्ण परिवर्तन कर दी जहाँ सी जीवा ना चाहिए पाखर जब बंधु थे ईश्वरानंद विश्वास बोली से कहे देख जाओ किंतु ठाकुर माँ आ ठाकुर किमिया जानती जे लोक जाए से रहे छाड़ी बड़ी देख दीक्षा नब ना किंतु जाओ जहाँ से जाइए पहुंचती बहुत बाधा विघ्न भितर से पहुंचती पूर्व से शुणा पाइले आश्रम अनंत महाराज नाम जड़े कि व्यक्ति आए कि अखिल मिस्त्री लेन में रही ये कहले मुझे ये जिते पहुँचले देखले कंबल पड़ी आसन कंबल आसन बसती आमर अनंत महाराज ये जाके पहुंचती एखाने महाराज अनंत महाराज किए आছেন এই বলে তাঙ্কর কথা বলে আমি তো অনন্ত মহারাজ আমার নাম অনন্তনাথ রায় কাশীপুর আমার বাড়ি ঠাকুর মতে শ্রদ্ধারে অনন্ত মহারাজ বলে ডাকନ୍ତି মু তামাক সজিয়ে দেনে ঠাকুর খুশি পাইবে বলি তামাক সাজার মহারাজ বলে মতে ডাকନ୍ତି বুঝিলে তাଙ୍କ সহিত 7 দিন ধরি যাজন চালিলা 7 दिन जाजन पर अनंत महाराज सारिबा लोक नती शिक्षागत योग्यता नहीं सक्षम श्रेणी किंतु बसुत शाह चौधरी डॉक्टर डाक्टर से कंपाउंडर किंतु ठाकुर अगाध भक्ति निष्ठा ठाकुर व्यतीत किसी से बुझती नहीं ये अनंत महाराज सी भी छाड़ा लोक नुहति जाजन पर कहले मु दीक्षा ना प्रस्तुत किंतु गोटे शर्त पुणी कौन शर्त आज्ञा ना मु दीक्षा नेली बोली काहारी पाखरे प्रकाश करिवो नाही यदि एही कथा राजी ताली मु दीक्षा नेबे ना हां आमी राजी तापर से दीक्षा नेले घर जते बेले आसी कहते मु दीक्षा नेली ताको स्त्री भगवतानी देरी कहले देखो दीक्षा नेलो मते दीक्षा देबे नहीं ना अरे तू लोगुरो मु आके तर आश्रम में जाए तापर से आश्रम में जाए कि अध्यापक पंचायत सरकार एवं सेठी जाइए से रही 3 वर्षर मैट्रिक पास एबीसी आरंभ कर जो शिक्षा नीति ठाकुर बाहर करते से मास्टर थे आम अध्यापक महोदय ठाकुर को से कहते
ଯେ ତୁମେ କେମିତି ଲାଗୁଛି ସମ୍ଭବ ନା ହବ ଯେଉଁମାନେ ମେରିଟ୍ ପିଲା ଠାକୁର କହିଲେ ଆମେ ବୁଝିନା ମେରିଟ୍ ଯିଏ ରୋଟିମା ତାକୁ ପାଠ ପଢି ପାରିବ କି ନାହିଁ ଏବିସିଡି ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ମ୍ୟାଟ୍ରିକ ପାସ୍ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କର ବୟସ 14 ରୁ 60 ପାରିବ କି ନାହିଁ ଚେଷ୍ଟା କର ସେ ସମ୍ଭବ ହୋଇପାରିଥିଲା ସବୁ କିଛି ଯାହାର ମୂଳରେ ଥିଲା ଆଦର୍ଶ ପୁରୁଷୋତ୍ତମ आदर्श तो बिना किसी ही पारे ना सीमार माजे असीम तुमी बजाओ अपन सुर तुम्हार मध्य आमार प्रकाश ताई है तुम्हार तेणु सब किसी संभव हो पारे जेटा को मनुष्य चिंता करि पारे ना तांकु नेले सब किसी तार जीवन रो सफल हो पारे किंतु तांकु दृढ़ भाव में धरिबा दरकार स्कूल गले ताऊ छात्र को आ जाय नहीं मंत्र नेले शिष्य को आ जाय यदि दृढ़ भाव में करि कि चालो से नाम को अनवरत करि चालो ताने जीवन सार्थक होबो अंतर आम सब से नाम जपिवा संगे संगे गाई उठा वंदे पुरुषोत्तम वंदे पुरुषोत्तम वंदे पुरुषोत्तम समस्त मंगल कामना ये जो चौक बजार जो परिस्थिति शंकर भाई सहयोगी समस्त मंगल कामना कर कथा रखी जय गुरु जय गुरु जय